जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करथन। बलौदाबाजार जिला पलारी के बालसमुंद तालाब म बलौदाबाजार बाढ़ बचाव टीम मॉक ड्रिल कर बाढ़ बचाव के अभ्यास करिस, जेमा मुख्य अतिथि नव पदस्थ एसडीएम बजरंग दुबे, पलारी तहसीलदार राममूर्ति दीवान, जिला सेनानी अग्निशमन अधिकारी एसडी विश्वकर्मा उपस्थित रहिस। अही क्रम म बाढ़ के बचाव बर जिला अग्निशमन विभाग के कर्मचारी मन भी पलारी के महासमुंद म बोटिंग कर बाढ़ ले बचाव बर अभ्यास करिस। पानी म डूबे ले बचाए बर डूबत व्यक्ति ल बचा के लाइव डेमो भी पानी म दिखाए गइस। संग म अवइया छोटे बड़े बाढ़ ले बचाव के तरीका बोटिंग करके बताए गइस। देना गाँव मन ला। मानसून के मद्देनज़र आज अबेरा हमारा नगर सेना डिपार्ट के रेस्क्यू टीम, बाढ़ बचाव टीम यहाँ बालसमुंद में एकत्रित हुए थे और इसमें हम मॉक ड्रिल का अभ्यास किए हैं। मॉक ड्रिल के अभ्यास यानी कि पूर्वाभ्यास ही है ये, किस प्रकार से डूबते हुए पब्लिक को बचाना है और अपने आर्टिफिशियल जो उपकरण है उसके कैसे सहयोग लेकर के करना है, इसी के संबंध में जानकारी दिया गया। आज जिला सेनानी नगर सेना के नेतृत्व में मॉक ड्रिल का आयोजन किया गया है बालसमंद में और बतौर एसडीएम बलौदाबाजार मैं भी इसमें उपस्थित हुआ हूँ। जब हम ऐसे जल स्रोत में हम कभी भी जब कोई डूबता है तो उसका बचाव कार्य कैसे करें, उसके संबंध में अभी जो है मॉक ड्रिल का प्रदर्शन किया जाएगा और निर्देशन दिया जाएगा कि कैसे कार्रवाई करनी चाहिए। हमने अनुभाग स्तर पर बाढ़ आपदा और प्रबंधन समिति की बैठक ले ली है। पुलिस विभाग के साथ साथ नगर सेना और शेष नगर पालिकाओं को भी, ग्राम पंचायतों को भी निर्देशित कर दिया गया है। स्वास्थ्य विभाग को भी निर्देशित किया है कि अगर बाढ़ के या पानी से, बरसात से कोई मौसमी बीमारी होती है, उसकी दवाइयों की आवश्यक व्यवस्था कर लें और हमारे तहसीलदार, नायब तहसीलदार वस्तु स्थिति पर नज़र बनाए हुए हैं। हम उनके लिए संदेश देना चाहेंगे कि अगर ऐसे कोई नाले हैं, मार्ग हैं जो बारिश से अवरोध जिनमें उत्पन्न हो जाता है, तो उनका उपयोग न ही करें और बारिश के दिनों में सुरक्षित रखें अपने और अपने परिवार को। और अगर आप डुबान क्षेत्र में आते हैं तो कृपया करके उन जगहों से अभी दूर हट जाएं अगर जल स्तर बढ़ रहा है।